सारा ने राम राम, दिल आली गहराई हूँ, काळजे री कोर हूँ। आज आ गया आपां एक नयो ब्लॉग लेगे। ब्लॉग में पूरे ताई बण्या रहियो। गांव छोड़ के आ रहे हैं तो, हाँ। तो फिर मैं ब्लॉग बणावां। चार चक DWM आयड़ा। हाँ, ये सगाई भाई म्हारे आयड़ा है जिको आई उड़वा है। मैं तो अठे आ गया सामान लेगे, गग्गर में पाणी बहुत ज्यादा है। वो आ गयो गग्गर में पाणी, जद अठे आ गया। जद अठे आ गया, 3-4 दिन हम जावांगा वापिस। हाँ, वापिस कूदड़ा खा लगे उड़ जा। हाँ, झूली चक्कर आवे। ओ भैया का वापिस कोन जाणो? वापिस तो जाणो ही पड़सी। हाँ, जाणो ही पड़सी भाई वापिस तो। अठे कितना दिन और रुकां? ओ भैया का वापिस कोन जाणो पाणी कने? कोन जाणो? ए देखो, इयां रोके है माने के वापिस कोन जाणो पाणी कने। अठे ही रहणो है थाने। हाँ, के अठे ही रहणो है, देख लियो। म्हारे सपोर्ट घणा ही करे, क्यों पीर मानी में, जद म्हारे घणी सपोर्ट करे, आ बाई भी करे। ए मेरी भुरजाई है, ओ मेरे भतीजो है, ओ भाणजो गी म्हारे। मैं अठे आ गया सामान लेके, सारो थाने सामान दिखाऊं के के लेके आया मोटो मोटो। ओ देखो, ओ इतो सामान है, वो मैं लेगे आ गया, ये ऊपर ये गंठड़े बांध दी, थाने स्लेब पर भांडा मेल दिया, दिखाऊं के? ए थारे दिखाई जा कोनी मेरू। ये देखो, इतो सामान वो मैं ले आया, संदूक है, वो कूलर है, बिने बेड तो कोन लेके आया, मोटो मोटो सामान है जिको म्हारे चाहिए नालो, वो मैं लेके आ गया। और 5-6 दिन हम वापिस जाण को केवे भी, कोन टूटे के गग्गर पाणी, अब तो कम हो गयो, पहले टूटण की संभावना ही, सारे गांव ने खड़्यो कर दियो का एकर एकर खड़्या हो जियो के गग्गर टूटेगी के, पाणी बहुत ज्यादा आ गयो जद मैं अठे आया। और इन्ना आ री एक पेटी, इतो सामान लेके आ गया। और ज्यादा सामान मैं लेके कोनी आया, ताकि फिर बोलो ले जाणो बहुत औखो हो जाए। मोटो मोटो सामान मैं कोई कर ले जावां, चाहिए नालो। राम राम मानियो, आज को ब्लॉग करां एंड, मिलस्यां नेक्स्ट ब्लॉग में। राम राम मानियो, जय हिंद, जय भारत, जय जय राजस्थान। लाइक, कमेंट, शेयर जरूर करियो। चैनल पर नए हो सब्सक्राइब कर लियो, ताकि म्हारो हौसलो बढ़े और घंटी वाला बटन है जिको जरूर दबा दियो। जरूर दबाइयो। राम राम सा। हाँ, राम राम।